सिंह ऊभो के थोरे कोई धूड़ उड़े अठे। ए हे, अबडो अबडो बोले। रोटी को दो न थे। जणे रतना राम जी। हाँ। जिका जार ओ मेरे पिताजी ने कह्यो के ओ मेरे काई हो गयो। ए हे हे। और रोटी मांगे। ए हे। जिते तो रूपाराम जी चाय करता। हाँ। बिचाले दौड़िया। दौड़िया। ओ मो तो बठे गाय री गोर में मुंडो कळीजियोड़ो और पड़ियो। वाह। के ओहो, भूखो होतो जिको कोई न कोई अगति ही होतो। ए हे, लारे आज। भूखियो पकड़ बैठो करे है। करे है। तो उमेर तो कोई शरीर में हितियान कोई हितिया निकल गई सफाई। जय हो। ज्यां भी महाराज री निकली। जय हो। टाबरां ने टोर लाया नी, नौ टाबर, 10वां बाप। अरे, अरे। अरे कह्यो मां, हेठो कह्यो, महाराज थारी हितिया निकल गई। के हितिया तो घिरे, लुगाई रो नाम होतो। वाह। हितिया तो घिरे रह गई, हेठा हमें टीपण घाल दो बीरो, एक रे कारण कुण चूल्हो जगाई। अरे। ज्यां उमेर तो शरीर में हितिया ही नहीं बिल्कुल ही। कणक रे आटे जेड़ो हो गयो। ए हे, लोथ री लोथ। हाँ, लोथ री लोथ बन गई, बठूं उठायो। अर उठार ले जार छियोड़ी होणियो। ए हे, पाणी रो छांटो दियो। अब डॉक्टर बुलाओ के फुर्ती करो। फुर्ती। चक्कर आ गयो। अल्लाह। आजकल क्यों चक्कर री बीमारी ज्यादा? ज्यादा, ज्यादा। के नहीं के? क्योंकि पहली माँ रो हंसलो दूध चूंगता। हाँ। 12 महीना, 6 महीना। बे 70 बरस ले लिया तो टिंडका करता फिरे फूरची जेड़ा। वाह। बड़े गोडो ही दूखणो केड़ो है। हाँ। कई मैं जेड़ा अस्पताल में पैदा होड़ा भीड़ लिया दूध चूंगड़ा। माँ माखी बैस गई, उड़ा ले बेटा, के दो है। रो थारे बाप ने। दो कहाँ उड़े? क्योंकि भीड़ लियाड़ो दूध चूंगड़ो। वाह। जरी मोकर चार बार फिल्टर होड़ो। भेळे चिकनास भाई रे आंतरे में गियोड़ो कोनी। ए हे। और जे ताजो दूध पा दे नी तो दस्तां भेळे को डबे नी 10 दिन ताई। जलमे हॉस्पिटल में, जीमे होटल में, पाछा हॉस्पिटल में आ री मरे। क्योंकि दूध तो भाई ताजो तो पीवड़ो नहीं, ताजो दूध वाले ने भेळे ओळबो दे के थारो दूध खोटो है। दूध खराब है, काल पाणी घाल लाई। क्योंकि दूध भाई पिकअप ने लगाई खेड़ी रे खने। ताजो ताजो दूध होए नी जिके ने तो भाई दस्तां हरू कर दे ही। क्या जलम तो माँ देवे। आज। पाले अस्पताल में बींट ली। जय हो। बोतल पड़े। वाह। बे बेटा माँ खने जार हुक थोड़ी पूछी भाई, ठेके में ही जाई, बे तो बोतल खने ही। 7:45 बजे भाई साहब फुर्ती करो, मोटरसाइकिल ले। 7:45 बजे मत बंद हो जाला। काया में मंदिर है तो बंद हो जाला। क्योंकि पहली तो हिरदारों में। हाँ। हमें बड़ियो हगले बामणा में दूजोड़ जाता में। वाह। ओ एक तोहफो, तोहफो। हाँ। काई करो, मूंड बनावा। लकड़ी रो घड़ार बना ले। हाँ, अर गले में घाल ले, अड़तार कटे सेवा हाजर। पहली, आजकल तो हमें तो बामणा में ही घणी तो भगी भिड़गी। काई के महाराज, हाँ। किसे वंश में हो? मफर महाराज। के पछे बोतल वंश में हो? हाँ, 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 बस हागीड़ो हो। तो थारी गोत काई है? के गिलास है। जय हो, हागी। अब उठिया कठूं? महाराज के ठेके हूँ। ये रेलवे स्टेशन में कह देता, ठेके री काई जरूरत थी? रेलवे स्टेशन उठिया। तो भगता, राम रे नाव रो ठेका उठिया नी, जिको राम रो नाव तो ठेको भूल गया। वो तो भूल गया, अभी रे तो लार कर बेवे। अर भैरजी जेड़ा ने पूछे, महाराज ठेको भूल गयो। वाह। राम रे नाव रो ठेको हर टाइम खुलो ही रहे भाई, बंद होई कोनी। करणी माता रे मिंदर रो तो पूछे कोनी खुल गयो काई, महाराज रे ठेके रो पूछे खुल गयो काई, महाराज रे आप ठेको लेवड़ो ठेके रो। मैं तो जागण में हूँ, आज मीचोड़ा, अरे माने समाचार पूछे। तो भगता, आज मुर्दा हुए नी, शरीर में कमजोर हुए नी। हाँ। जिके ने कह दे का तो के चक्कर आ गई छोरे ने। ए हे हे, आ गयो मीची की। हाँ, ताकत रा तेवाल आवे। हाँ। जगत में रोवे तीन जणा, कुण कुण रोवे? कुण कुण रोवे सा? पूंजी कम, व्यापार घणा। आहा। क्या? ट्रांसपोर्ट कंपनी खोला ली ठेठ। अरे, पैसा तो वे कम और कलकत्ते तारे ट्रांसपोर्ट खोल ले, पछे बिचला खा जियो। ये हे नेशनल परमिट वाला। पछे माथे ने हाथ देर कूके के हूँ रो लियो। मारे बाप ने। दूसरो कुण कूके? हाँ। इनकम कम और खर्चा घणा। ये हे। क्या? गाड़ी तो 500 रुपया री, खर्चो 1500 रुपया रो, कूकणो ही पड़ी बटे। पछे रोणो ही पड़ गया, हूँ रो लियो। अल्लो, केने? लायो जने। हाँ। परिवार बतायो जने। वाह। और तीसरो, ताकत कम और गुस्सा घणा। भाई, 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 भाई। मैं जेड़ा ताकत तो कम हुए, मुर्दो रीस हुवे दूणी। पछे फूसी जेड़ो काई झाल और भीतरे करने मिणियो और अधर कर दे। ए हे, बॉडीगार्ड, बॉडीगार्ड। पछे टोंगे हाले दो। हाँ, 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 हाँ। और कहे, छोड़ दे, छोड़ दे, म्हारी रीस उतर गई। हल्लो, देखो, बेगी उतरी नहीं। उस्ताद ऊपरलो मिले नी, जणे रीस बेगी उतरे। उतरे। पछे रोवे माथे ने हाथ देर के, हूँ रो लियो, क्यों इतनी रीस अणावो तो बैठी रहूं बापू। हाँ। हरी री होत चौथे कर ली। तो कई केवे? काई केवे? के छोरे ने चक्कर आ गयो गर्मी रे कारण। ए हे, पड़ गयो, हवा घालो, ठंडो पानी। हवा घालो। ठंडो पानी। ठीक है, डॉक्टर बुलो। डॉक्टर बुलो, ग्लूकोज। अरे, डॉक्टर और काई केवे देखां नी? काई केवे? अरे डॉक्टर बुलाया जद बोले ओम प्रकाश खुद। अरे नखत बना री धाम हालो संकट मिटावेला। ए लुचासर गांव में धाम नखत री जागी वो। कलजुग में अवतार सुणेगी निकलण रो निजार। ए कलजुग रो अवतार सुणेगी निकलण निजारधारी वो। अरे इतो बोल निकलिया, डॉक्टर आय कर देख लियो यो मैंने। ये कोई तो बीमारी नहीं होयो कोई झपट ने। जावो नखत री धाम, हालो लुचासर गाम। महिमा कितनी सोले गिरी लुचासर री धाम। ये महिमा कितनी सोले गिरी लुचासर री धाम। अरे हो गयो बेहोश, ओ मो पाछो बाण। अरे नखत बना री धाम आला जान। कानू सिंह रा कंवर लाडला, भभूति देवे पांच। ओ मैंने लाया सिद्ध नखत बना री धाम। अरे मोहन सिंह पुजारी, अरे हुक्म लिया। दीनी भभूति सिद्धां थारे रे जान, दीनी भभूति जणी थारे नाम री जान। बोले श्री नखत बना की जय हो। तो भगतां डॉक्टर कह्यो नी, जिते तो ओमो बोल गयो। कह्यो, नखत बना री धाम ले लो, म्हारा प्राण जा। ए हे। का तो भूख लागोड़ी होती। और भूख ही मिटगी, तिसी मिटगी, म्हारो मिणियो भांगे, टूपीजे गलो, फुर्ती हूँ ले लो धाम माथे। म्हारो डॉक्टर साहब काई करी, धाम माथे ले जाओ, नखत बना रे हरणे। अब डॉक्टर आ गयो। अल्लाह। और जांच करी, देखियो, कह्यो गड़बड़ तो मने कईं को लागे। थोड़ो ग्लूकोज चढ़ा लो, शक्ति कम। ग्लूकोज चढ़ावो लो, कोई कमजोर, पानी री कमी थोड़ी होती। कमी आ गई, बढ़िया तने घणा घणा राज हो। तो अभी जागा। हाँ। डॉक्टर देख जांच कर कह्यो, हाँ। कोई झपट है। अल्लाह। और थाने कोई देवता री करो। हाँ। कह्यो देवता री किसी री करो? कह्यो ओ मेरे मुंडे में बतायो नी। ए हे। नखत बना री धाम हालो। ए हे, लेट जाओ। अब भगतां। हाँ। दुलचासर गांव है, नखत बना री धाम। अरे। और लार धाम माथे। हाँ। बेहोश होयोड़े नोखियो। अरे। मोहन सिंह जी पुजारी। अरे। धाम में पड़िया के हे धणी। हाँ। भविक आदमी थारो ही भाव रो। हाँ। और इरे ओ काई हो गयो? हाँ। हुक्म होयो के कोई गिरे भिड़े हो, हेलो कर ले ली है। ए हे, मत कर बुलाई। अरे, और ब्याव रे घरां में तो भाई अपसगन हुई है। आज। होगी छोरे रे गड़बड़, तू भभूति लगा दे। आज। अब भभूति बरसार कलश रो छांटो दियो। दियो। और बी घड़ी तुरंत ने आंखें खोल दिए। बोले सिद्ध नखत बना की जय हो। और भेळे परचो दुलचासर धाम रो। जय हो। मोहन जी। आज। सैन भगत। वाह। बांरो बेटो। आज। विनोद नाम। अरे, अरे। बांरो दुलचासर गांव। आज। और बींदणी रे गड़बड़ केड़ी? हाँ। कांई गड़बड़ हुई जकी तन मन हुणिया। यही जाणीजे। अरे काम करती बीनणी रे गड़बड़ होई रे भारी रे। ए बीनणी रे होई रे गड़बड़ भारी वा। अरे चाय करी मारा सिर छोड़ेगी मेमाधारी बारी। ओ, अरे चाय करी मारा सिर छोड़ेगी मेमाधारी बारी। होई विकराल बीनणी आय अपणा नारी नारी। होई विकराल बीनणी आय अपणा नारी नारी। झालियां में रवे नहीं है आलो राम नाम नारी। अरे पकड़ियां रवे नहीं है आलो राम सिद्धारी। हाँ, रिकॉर्डिंग दुलचासर धाम री रे, दुलचासर धाम रा परचा। ए भगतां, गुरु कृपा साउंड में मिलेला। सिंध गुरु तारू राम जी सोनी, गुरु कृपा साउंड, सीताराम जी पंचारिया गायक कलाकार। और ए ढोलक पर साथ दिया भगवान जी पंचारिया, सीताराम जी रा लड़का। पैड माथे प्रेम जी सैन, नोखे गांव वाला, और जिंदा और हुंकारा दे भैर जी देख नोकाला। हाय दैया। ए ऑर्गन माथे रमेश जी खाराला। ए जिंदा बजावे भाई सोम जी और सहयोग में ए मोहन सिंह जी, उषा राम जी, ए धामा माथे पछे ए सेवा है, जिका सेवक है। उषा राम जी तो भाई हरिराम जी री सेवा करे, नखत बना री भेळा भेळ गुस्सो है। तो देखो भक्तों, सिद्धि पुरुषां री सेवा करनी एड़ी नी जावेला। अरे जेठानी, अरे जेठानी पकड़ी बीनणी ने, संग में नणद दो आप। गोरेनख सिद्ध बना की जय हो। तो भगतां, दुलतासर री धाम। अरे। जेठाणी और नणदो। आज। दोनूं बूकिया पकड़ बींदणी ने लाया, विकराळ होयड़ी ने। अरे। अला तौबा करती ने। आज। कोई गूंटे रो ठा न, कोई सुध बुध कई रो गनो नी। वाह। मुनसिंह धाम में बड़िया। हाँ। धणी रो हुक्म लियो के धणी, है जेड़ी गिरे ने मिटाई। अरे। और थारे शरणे में आई है। हाँ। सैन भगत है, नाई जाण और मेहर करी। अरे, अरे। भभूति बरसाई और बींदणी गूंटो खांच और धोक दियो और भभूति आखो दिया। अरे। कलश पाणी रो पीता ही काया कंचन होगी। बोलिए नख सिद्ध बना की जय हो। जय बोलो दुलतासर धाम की जय हो। एड़ा परचा भाई दुलतासर धाम रा है। एस। ओम जी ने मोमोरी भर दे रे, कठे हो? भर लो, भर लो। हाँ, भरा लो। हाँ, ग्यो पूरो, पछे अजी बंद को करी थे। ओम जी ने भर दे वो परचो। दुलतासर धाम रा परचा है नी, जका मोमोरी में भर दे।